रथमद्याम् हस्तिनादः प्रमोदिनीम् श्रियं देवीमुपक्वजे श्रीर्मा देवी जुषताम् तां सोऽस्मितां हिरण्यप्राकाराम् आद्राज्वलन्तीं तृप्तां तर्पयन्तीं पद्मे स्थितां पद्मवर्णां त्वामिहोपक्वजे श्रियं चन्द्रां प्रभातां यशसा Krishna
भगवती सा बलादाकर्षमोहाय महामाया प्रयच्छति दुर्गे स्मृता हरति मेदिमशेकजन्तोः स्वस्मै स्मृता मतिमतीव शुभां ददाति दारिद्र्यदुःखभयहारिणी कात्मरज्ञा सर्वोपकारकरणाय सदानचित्ता सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणि नमोऽस्तुते शरणागतदीनान्तमपरित्राणपरायणे सर्वस्यार्थिकरे देवी नारायणि नमोऽस्तुते सर्वस्वरूपे सर्वेशे सर्वशक्तिसमन्विते भयेभ्यस्माहि नो देवी दुर्गे देवी नमोऽस्तुते रोगानशेषान्नवहन्ति दुष्टासुकामान् सकलानवीशान् स्वामाश्रितानां न विपन्नराणां स्वामाश्रिताज्ञाश्रयतां प्रयान्ति सर्वबाधाप्रशमनं त्रैलोक्यस्य अखिलेश्वरी एवमेव त्वया कार्यम् अस्मद्वैरिविनाशनम् पराशक्ति की जगदम्बा विश्वमाता की शरणो लोके सर्वत्याप्ते सर्वस्य सर्वदेवतेनाप्नोति सर्वं जगति ॐ पराशक्तिः विद्महे जगज्जननी धीमहि तन्नः प्रचोदयात् ॐ या देवी सर्वभूतेषु विष्णुमायेति शक्तिता नमस्तस्यै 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 नमो नमः या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः या देवी सर्वभूतेषु लक्ष्मीरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः या देवी सर्वभूतेषु श्रीविद्यारूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः या देवी सर्वभूतेषु चेतनैश्च विलीयते नमस्तस्यै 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 नमो नमः नमो प्रातपदये नमो गणपतये नमः प्रमदपदये नमस्ते अस्तुलम्बोदराय एकदन्ताय विघ्नविनाशिने शिवसुताय श्रीवरदमूर्तये नमो नमः तत्पुरुषाय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ते प्रचोदयात् नमो देव्यै महादेव्यै शिवायै सततं नमः नमः प्रकृत्यै भद्रायै नियताः प्रणतात्मता जयन्ती मङ्गलाकाली भद्रकाली कपालिनी दुर्गा क्षमा शिवा धात्री स्वदा स्वाहा नमोऽस्तुते पराशक्ति की जगदम्बा विश्वमाता की नमः
भजेभ्यस्त्राहिनो देवी दुर्गे देवी नमोस्तुते पराशक्ति की जय, दुर्गा देवी की जय। आगतानां Jai
समस्विते भयेभ्यस्त्राहि नो देवी दुर्गे देवी नमोस्तुते पराशक्ति की सरस्वती देवी देवी शरणमहं प्रपद्ये सुदरसिदरसे नमः ॐ रूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः जयन्ती मङ्गलाकाली भद्रकाली कपालिनी दुर्गा क्षमा शिवा धात्री स्वदा स्वाहा नमोस्तुते पराशक्ति की जगदम्बा विश्वमाता की शरणमहं प्रपद्ये सुदरसिदरसे नमः आत्मे त्वं पारयानस्यो अस्मान् स्वस्य विरति दुर्गाणि विश्वा ऊर्जपृष्ठे बहुदानमूर्ते भवादोगाय तनयाय शय्योः विश्वानि नो दुर्गः जातवे तस्मिन् दुरितादिकर्षे आग्ने अत्रिमन्वरदा गृणानो अस्माकं भोग्यविता तनूनाः ऋतनादितं सहनानमुग्रमग्निगं पुरेम परमाश्रदन्ताः तनः परिषदति दुर्गाणि विश्वा श्यामद्देवो अतिदुरिताद्यग्निः प्रत्नोदिगमेभ्य अध्वरेषु सदा च होशानव्यस्य सन्ति स्वाञ्चान्ने तनुवं विप्रयस्वात्मभ्यस्य सौभगमाय जत्वा गोभिर्दुष्टमपि शोभिषिच्छन्दनेन्द्रनिष्ठानधर्मञ्जरेम नागस्य पृष्ठमपि सम्पदानो वैष्णवी लोकैहमादयन्ता कात्यायनाय विद्महे कन्याकुमारि धीमहि तन्नो दुर्गे प्रचोदयात् हिरण्यपात्रं मदो पूर्णं ददाति मदव्यासानेति एकदा ब्रह्मणमुपहरति एकदैव यजमान आयुस्तेजो दधाति. Whoever sponsors the Archana, please repeat. Purva Namaha Nama Prajagatye Bhadrade Niyataha Vrinadaha Yade Vikapna Bhuteshu Shakti Rupena Samstita Namastasye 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 Namo Namaha Yade Vikapna Bhuteshu Sri Vidya Rupena Samstita Namastasye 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 Namo Namaha Yade Vikapna Bhuteshu शक्ति रूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः जयन्ती मंगलाकाली भद्रकाली कपालिनी दुर्गा सदा शिवा धात्री स्वदा स्वाहा नमोस्तुते पराशक्ति की जय जगदम्बा विश्वमाता की जय.